श्री विष्णु षट्पदी स्तोत्रम्। अविनयमपनय विष्णो दमय मनः समय विषय मृगतृष्णां भूतदयां विस्तारय तारय संसारसागरतः दिव्यधुनी मकरन्दे परिमलपरिभोग सच्चिदानन्दे श्रीपतिपदारविन्दे भवभयखेदच्चिदे वन्दे सत्यपिभेदापगमे नादतवाहं नमामकीनस्त्वं सामुद्रो हि तरङ्गः क्वचन समुद्रो न तरङ्गः उद्धृतनगनगभिधनुजा धनुजकुला मित्रशशि दृष्टे भवति प्रभवति न भवति किं भवति रस्कारः मत्स्यादिभिरवतारै अवतारवतावता सदा वसुधां परमेश्वर परिपाल्यो भवतापभीतोऽहं दामोदर गुणमन्दिर सुन्दरवदनारविन्द गोविन्द भवजलधि मदनमन्दर परमन्दरमपनय त्वं मे नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदी मदीये वदन सरोजे सदा वसतु इति षट्पदी मदीये वदन सरोजे सदा वसतु।